अब बेटा बाप ला भिखारी कइसे बनाथे? वो करोड़पति हे, हे नी? कलेक्टर के नौकरी करत हे लइका, तब ले ओकर बर लड़की मांगे लागही तोला 10 जगह। तोर कर लड़की नी दे, जेला पाबो तेला देबो, मन म हो पीही भका भक दिही तेला। कइसे? भाई आचरण ला देखबे त तो देबे, बड़ेच आदमी होय ल थोरे होही। त बड़े आदमी ल घलोक लक्ष्मी ल मांगना पड़थे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ? इहाँ सब भिखारी तोन गा, कते बड़े कथा। अउ ते नी पतियाबे त गुपचुप ठेला म जाके देखबे, बड़े बड़े मन कटोरी धर रथे, दे न भइया के। अउ जब हमन गुपचुप वाला कर मांगत हन, त एकर कर मांगबो त नी मिलही वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ते दुनिया में कतको करोड़पति बन जा, हे नी, भगवान से बड़े नी हो सकत ददा। ए दरबार ह मांगे के दरबार। कोनो ल पुत्र चाहिए, दिही, पुत्री चाहिए, दिही, एक ठन नहीं, दू ठन चाहिए, धर। हे नी, पहिली त अब्बड़ अकन लोग लइका होय। रावण के 1 लाख टूरा। इहाँ आवे बोर्रा में एको झन के एक लाख। कइसे? जतका मांगबे ततका दिही वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त जतका भाई हमर याचना हे ततकी प्राप्त होही का? हमन एक ठन चीज ल मांगथन भगवान करा, ये दे ल दे दे, वो ज्यादा सोचे होही त। कभी एक चीज के मांग मत रखो, भगवान के दरबार में जात हो ना, हाँ, तो एक चीज के याचना नहीं करना भगवान के दरबार में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जो भगवान दिही, वो तोर संतुष्टि पुरतन दिही गा। हमन आजकल हमन ला दरिद्री हो गए हे, एक चीज के मांग करथन, एकरे सेती जीवन में शांति नहीं आय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दक्ष प्रजापति के बेटी, सबले बड़े बेटी शंकर जी बर शादी होगे, ओकर बाद रति काम देवता बर, ओकर बाद शची इंद्र देवता बर, 27 झन छोकरी चंद्रमा बर। चंदा, ए दतकी बर चंदा, तेकर 27 झन घर वाली, इहाँ एके झन के फेरन ल